जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, संगवारी। हाँ, काय रे? नहीं, खा ना। जोर से बोल ना वो। माइक लगे ना। माइक लगे तब बोले। वो सुनाथे ना। जय जोहार, एक बार जोर से बोल ना वो। आवाज कम हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, हमर छत्तीसगढ़ के कलाकार, हमर बड़े दीदी बैठे हवय। आज छत्तीसगढ़ी फिल्म में मतलब काम करे हवय, कबड्डी, त आज रिलीज होय। चलो, कैसे लागत हे पूछथन, कैसे लागत दीदी? बिल्कुल, बहुत बढ़िया लागत हे। अउ अगले बार जब आबे ना रे लइका, का चैनल हे? सबले बढ़िया, बने बासी ल खवा के लाबे। हैं? बोलत के आवाजो नहीं निकलत हे भाई। अउ हमन ह 4 दिन ले से बोलत बोलत हमर गला बैठ गे, हम काला पता न का बोले हन। तो हमर मन के संगवारी हो, आप सब्बो झन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन के पिक्चर रिलीज होइस हे श्याम टाकीज में, रायपुर में, कबड्डी। अउ हमन अभी थिएटर में ही हन, देखत हो कतका गर्मी, कतका पसीना, कतका मेहनत करेन तेन ला, है नी भाई? कबड्डी खेलेन त कतका पसीना हे, हाथ देख, पूरा लुगरा पटका सरी भीग गे हवय। त देखे बर तुमन आहू, काबर? महिला महिला के सपोर्ट करबो तभे त कबड्डी जीतबो गा। हैं, पाछू रहन ले कबड्डी कबड्डी कहत रहू त जीतबो। या पसीना ल देखत हस, ते खेलेस कबड्डी? नहीं खेले। नहीं खेले, तभे पसीना नहीं देख। गौकी, एकर में पसीना नहीं, मोनो कतका पसीना। त कबड्डी बहुत अच्छा पिक्चर हे, महिला प्रधान पिक्चर हे। और सबसे पहली बात, एक अच्छा मैसेज जात हे कि महिला मन अपन पुरुष ला मतलब कैसे समझाथे। और आजकल वो जो नशा के खिलाफ जो चलत हे, सब वही हे, नशा के खिलाफ हमन खड़े होथन और कबड्डी खेलथन और जीत भी होथे हमार, हमार गांव के जीत होथे। तो सब्बो महिला बहिनी मन से निवेदन हे, जतका से ज्यादा हो सके हमार पिक्चर ला देखव और अपन मया दुलार दो। त ते आ हवस दीदी, अउ हमर बबा कहाँ हेवय? कते वाले बबा? पिक्चर में रहिथे ह। पिक्चर में बबा घलो रहिस हे? हाँ। ओ, यहाँ के नोहे, पंजाब के। अई तो नहीं लास या। त पंजाब जाओ लाए ला, अभी बता। बुलाना चाहिए ना। अरे मैं काबर बुलाऊंगा? मोर ओरिजिनल बबा आए रहिस हे, तो वो बबा ल बुला लो। मोर तोर ओरिजिनल बबा आए रहिस संग में पिक्चर देखे, तो दिल्ली वाले ल बुला जाऊँ, मार नहीं खाऊँ रे, पिक्चर में है। अउ मतलब हमर छत्तीसगढ़ के तुमन हो गए, अउ हमर बाहर के दीदी मन आई त कुछ कठिनाई होय होही त आप मन कैसे सुलझाओ? नहीं, हमारे लिए कोई कठिनाई नहीं हो सकती। हमन ऐसे हन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया किथे। अउ हमन, मैं उर्वशी मैडम ऐसे हन कि सही में फिल्म में सब बाहर बाहर से कैरेक्टर से, लेकिन हमन इतना ज्यादा प्यार मोहब्बत से रहेन, कभी नहीं लगिस कि हमन बाहर बाहर स्टेट से हन करके। नहीं तो और वो मतलब मेल जोल आप लोग शायद दिखिस भी होही थिएटर में। मतलब आप तो बोल डरथो छत्तीसगढ़ी, लेकिन वो दीदी मन ला कुछ कठिनाई होई होही तो आप मन कैसे सुलझाए हो? बतान, हमन जैसे हमन भोजपुरी करे जाथन तो हमन ला भी लिख के देथे तो बोलथन। तो एक कलाकार के लिए भाषा मायने नहीं रखे, ओकर कला मायने रखथे। देख के पढ़ना है, जो छत्तीसगढ़ी में बोलथन ओला हिंदी में बोलना है, हिंदी में बोलथन तेला भोजपुरी में बोलना है, बस। हाँ।